ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಶ್ರೀ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಚಿತ್ತ ಸ್ಥಿರೀಕರಣ ಸ್ತೋತ್ರ ಈ ಶ್ಲೋಕನೇ ಹೇಳೋ ಥರ ಚಿತ್ತ ಸ್ಥಿರೀಕರಣಕ್ಕಾಗಿ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋದರಿಂದ ಅತ್ಯಂತ ಶುಭ ಫಲಗಳುಂಟು ಮಕ್ಕಳಿಗೂ ಸಹ ಅವರಿಗೆ ಕಾನ್ಸಂಟ್ರೇಷನ್ ಬೆಳೆಯೋದಕ್ಕೆ ದತ್ತಗುರುವಿನ ಆಶೀರ್ವಾದ ತುಂಬ ಮುಖ್ಯ ಆಗುತ್ತೆ ಮಕ್ಕಳಿಗೂ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಹೇಳಿಕೊಡಿ ಹಾಗಾಗಿ ಮಗುವಿನ ಏಕಾಗ್ರತೆ ಮತ್ತು ಚಿತ್ತಸ್ಥಿರತೆ ಹೆಚ್ಚುತ್ತೆ ಶ್ರೀ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಚಿತ್ತ ಸ್ಥಿರೀಕರಣ ಸ್ತೋತ್ರ दत्तात्रेय महामते सर्वदेवादिदेवत्वं मम चित्तं स्थिरीकुरु शरणागतदीनार्ता तारका किल तारका सर्वचालकदेवत्वं मम चित्तं स्थिरीकुरु सर्वमङ्गलमाङ्गल्या सर्वादिव्याधिभेषजा सर्वसङ्कटहरिन्त्वं मम चित्तं स्थिरीकुरु स्मृतगामि स्वभक्तानां कामदौरिपुनाशनं भुक्तिमुक्तिप्रदर्शत्वं मम चित्तं स्थिरीकुरु सर्वपापक्षयकरा निवारणः यो योष्ट प्रभु सम चिंत स्थिकु येत श्लोक श्लोकपंचक प्रपटे सुधी स्थिचि स भगवत्कृपात्र भविष्य की श्री परमहंसपरिव्रजकाचार्य श्रीमद्वासुदेवानंदसरस्वतीस्वामी विरचित संपूर्ण। ಕೇಳಿದ್ರಲ್ಲ ಶ್ಲೋಕ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು ಅನಿಸಿದ್ರೆ ಒಂದು ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಹಾಗೇನ ಈ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದ